लचितक न्यागु सक्वया माधव नारायण थल सिल्ला थुपुनी सिपुनी खुनु अश्वमेघ यज्ञयाना कोचा कुकुदु शनिबार सिल्ला थुपुनी खुनु अश्वमेघ यज्ञयाना थल कोचा कुकुख पानीको भाँडो र पूजा त्यसरी छोइराख्न हातको प्यारो अश्वमेघ यज्ञको मचातले धल दप्स छुयम मनसे द्यालाना चोरेमागु चलन्दुसा अश्वमेघ यज्ञ सिदेका खा महाबले पालया मागु चलन्दु अश्वमेघ यज्ञ याइगु छनुन्य सावा गणपिस वायु देव बाहेक मेपी फुक देवपिन्त शङ्खपुया जाकी होला बनिगु चलन्तु अश्वमेघ यज्ञ याइले चक्षी जागरण पूजा होम कलर सार्जन पूजाइन स्वस्थानी बाखने चोया तथे सचिव च्याकु यादर स्वा सिन आखे गुए गुवा सिदा पाल कासा पशुका पञ्चपल्लव लगाएका हलजोला तालेका अश्वमेघ यज्ञ याइगु ख अघि उला उपचार गरेर म बाकी के उपचार अश्वमेघ यज्ञ याइले नारायण देय त इहि याइगु बारा तैगु केता पूजा न याइगु ख यहाँ नगएकोले आफू जन्मेको घर है उहाँहरूले सम्झेर यसो पछाडि कुल गर्न सम्झेर पूजा गर्नु पछिताले पूजा गर्नु अब एकछिन ब्रेक तपाईहरुलाई एकैछिन बस्नु अब म पनि अर्को माधव नारायण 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 नारायण माधव नारायण माधव नारायण अश्वमेघ यज्ञ याइले तैगु कची अप्पाकया छेन्दनिबले जगे तलदास बालैगु थैगु न जनविश्वास तु अथे छे दियो पलिस्ता या मासो अश्वमेघ यज्ञ याइले याइगु होम नाप दियोपि तलतासन तस्कमा भेनिरका थै Baba. Camera.
बाटो जाम भइरहेको छ तपाईँहरूमध्ये कसैको भने कृपया सबै सहायता गर्नु अथे सिल्लागा पारु खुनु मिगा पूजा यागु परम्परा दु तुक्सी सिल्लागा पारु फागुन 13 गते आइतबार लागु दु थुकुनु सुत नापा धलदपि ज्योतिर्लिङ्गेश्वर महादेव ना पसौचंगु सुन्दरी तीर्थ वना मोलिया देवपि भाग्याना सावा गणपिस नाप माधहाला थथगु छेवना अनलिपा थलछि यंक थल दमले चंगु मिगा पूजा यागु खसा महालक्ष्मी पीठे वना सगकया लछि तक तोतुगु चिन फुके यागु ख थति समका ढुङ्गा तिनी इमसाङला कान्हे सकोय धन दपिसा शिला चरेबले यायु अस्त मातृकाय तान्त्रिक विधि पञ्चबली पूजा होमे बोतिकालकी जक धन पुवनिर घातै थुक्सी सकोया तल निसवचिन यामस्या दङ्गु ख